ताली मत बजाए। जब राम जी डली है तो सब के ताली बजाए। कड़म कड़म माता भाई सभे बजाए। बड़की माई आई बड़ी का 3 तल गावत हो गई बड़की माई। 10-20 से लेके नहीं आइल घर से। मिल देवे के चाहे कि ना लड़का कबे लगा बता बेचारे को लंगर गावता हमरा के ना दे कम से कम मुंह खा के दे दो। सीखो होई बिग दी तब पहिला वो सीता जी मर दे ओमे ढूक जइबो जाके भुला जीबो ई सब ना कि पहिला वो सीता जी अपना राम जी खिसियत नहीं खी खीसो बड़ी तो हम तो गाँव में बाझल बनी इनके के 2-4 फट हिच हमारा इनका में अंतर ना ई पिटाई हमनी के चोट लागी ई पिटाई है तो हमरा चोट लागे। अब दिक्कत मनोज भैया ई बा क्यों राम जी धोती पहिर के गई रहले। आई राम जी गो नहीं सुनाई रहनी लोरे पहिर के आइल बा तो धोती उती पहिरा दे जनो। हालांकि धोती गीत एक घड़ी ना गावाला गीत तिलक में बारात में गावाला लेकिन नीमन लगे खातिर गा देता नहीं कि धोती धोती राकेश भैया से तो कहीं गौनई में हमारा भेंट भइल बा और जगह हमरा ध्यान आवत धीरे धीरे याद भइल बा आज कि पोछिटा पोछिटा बबुआ के पोछिटा जल्दी से लगाओ पोछिटा जल्दी से लगाओ पोछिटा। राम जी बैठ जाइए बैठ जाइए बैठू तो चंदन चंदन टीका कइल जाला देखत न कि सब लइका बारे सुगर लइका हरा हो जाई राम जी हरा होके और का छूटता टाई टाई बबुआ के टाई जल्दी से लगाओ टाई जल्दी से लगाओ टाई। ए क्या है टाई ई के दिलबा अनिकेतवा के माई किन के दिल है और हां खालसा टोपी टोपी कहां बबुआ के टोपी जल्दी से पहिराओ टोपी जल्दी से पहिराओ। ये लीजिए वाटरप्रूफ टोपी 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 एक टोपी के कोई फायदा क्या क्या पहले बियाह कली फिर सर सब्जी के बाजार भी हो सकेला आ माली मार्केट में गइल बनी आ केहू के कर्जा पहुंचा ले बनी आ उ सब नहीं भेटा गई तो धीरे से शटर गिराई आगे बढ़ चली चलते रहिए। लेकिन इतना सुंदर राम जी के टोपी कौन दिल सर है नौवा सरवा धर्मेंद्र भैया
यहाँ कुछ हजाम के नेग हो लगेला। दे दी बहुत गरीब घर का असर भाई। अच्छा तुम राजा घर के हजाम नहीं की देख भेजवा दी 10-20 जन बुझा झाल बजावला के मिला 500 लोग के रेट बा। मनोज भैया ई पूरा मंडली के भेजौले बा। हां गलती ना नो हजाम के खाली 50 मंडली के कि हमरा के कहीं तो हम लइयो लेब अभी। वो आगे विधि बढ़ाई ना। आगे बढ़ी आगे विधि बढ़ा आगे बढ़ी। वही कहतर विधि आगे बढ़ाई ना 100 को इज्जत से ले लिया लो। हां जन बाची तो राम जी के दे दिया। हां तो काल नु बेटा है काहे का जोड़ लो। अकाउंट नंबर दे दे राम जी। अच्छा नाम बताएं। करिश्मा मिष्ठान भंडार संजय भाई पुरस्कार दिलबे नारायण जी बना कर कि समय के तनिया भाव बा। हां धनुष के गोड़ लगी तोड़ दी। ए भाई ता रुक जाए। राम जी तो वीर पुरुष पर आतना दिन गावत हो गई भैया ऐसा राम जी ना मिल रहा त गोड़ लग के बुझा तक कि ले ले बुझा त नरियर परत रहे हो अब से बुझा त रोले वाह राम जी वाह। हाथ ना बेचैनी में खाए बने। अच्छा कोनो बात नहीं के सीता जी रेडी अरे हम जी कहते हैं तुमके रे क्या कहते हैं। सीता जी का खास नानी लागी लो जा। अच्छा तो जनको जी के खास से लागत माला दलो हल्का राम जी हल्का माला हल्का राम जी हल्का माला भारी सीता जी भारी माला भारी सीता जी भारी माला रीड धइले रह साला। अच्छा पूर्व पश्चिम है ना ऐसे हो तब तो ठीक है बालो तो हालांकि जयमाल ठीक है ना बनी हो हमार मुंह केने करबो पूर्व पर पश्चिम बनू आ पूर्व है ना बा हमारा गांव है ना पड़ेला। हमारा गांव में खाली दक्षिण बा रविदास पूजा गरबरात तनी का हो। अच्छा जयमाल खाली सीता जी कहले रहली हां लेकिन गाँव नहीं हो तो रामो जी से माला डलवा दिले जा। हां डला भाई। अब राम जी बात ऐसा बा रुआ मर्द है हां वो माला डली है तो मुरी नहीं के झुकावे के हाँ। देखा ऐसे एकदम कैसे कैसे ऐसे ऐसे ना एकदम टाइट एकदम टाइट करे के जितना बाद पानी होता ना अच्छा ऐसे ऐसे करे के बा। कैसे जहां ले पहुंचे अब तू तेरा केस भैया के लड़का हुआ तो वहाँ के भाई है तो बेटे भइल तू तब तरह से हम का करी लेकिन हम ऐसे कहते नहीं ऐसे कहले जाते हाँ तब देख ली हम तनी अपनों से बढ़ावल जाला। आ सीता जी माला डली है तो केहू ताली मत बजाए हाँ। जब राम जी डली है तो सब केहू ताली बजाए हां कड़म कड़म माता भाई सभे बजाए बड़की माई आई बड़ी का 3 तल गावत हो गई बड़की माई हां 10-20 से लेकर नहीं खुआल घर से मिल मिल देवे के चाहे कि ना लड़का कबे लगा बता बेचारा को लंगर गावता हमरा के ना दे कम से कम मुंह खा के दे दो सीखो होई बिग दी तब पहिराव सीता जी रह यार मर्दे ओमे ढूक जइबो जाके भुला जीबो बे ई सब ना कि पहिराव सीता जी अपना राम जी के पहिराव सीता जी अपना राम जी के बात तो ऐसा बा राम जी हां ढेर ऐठलो ठीक ना हां 2-3 आली हो गइल अपन पहिर ली हां ना तो लागब क्रोम देखे अरे टूट गइल धातु टूट गइल धानुष हो गइल हाला पहिराव राम जी
तब राम जी मन मिजाज कैसन भाई बताए ठीक बा ठीक बा अच्छा तो ठीक काहे ना रहे हाँ गांव भर के चंदा सष्ट जाम भइल प्रोग्राम भइल आ काम घिर देलक तू अपन हैं? राम जी कुछ कहो तारे का अब कह तेरा माई से 2 मिनट के बाद का कहते नहीं राम जी ए प्रभु। महाराज का राम जी का कहो तारे ऐसे रहो हम ऐसे चाचा लगो हाँ। अभी रोल में रहो बनी हाँ। अब बताई कहते के हलचल चाचा हाँ खाली मलवे पड़ल कि काम आगहू बढ़ राम जी और कुछ कहो तारे का कहते रे हे हे प्रभु प्रभु अरे कृष्ण करुणा निधान जगत पिता कहते रे कि मुहावा ना देखावाई बे तो मुँह दिखाई लेले बने न 100 गो तो हम ही देले बनी अरे केस भैया बढ़ले बनी हाँ अरे जाई राकेश भैया रौरा कैसन पिताजी बानी कि लड़का रोल में बा तो खुश बानी हाँ एगो वीडियो में देखनी विजेंद्र बाबा शंकर जी बनौले रहले एगो लड़का के हाँ आ तो लोकर बाबू आके चपले चपले शंकर जी शंकर जी के चपल वीडियो देखले भाई सब कि ना देखलो कब सब भेज देव जा बाप रे बाप ले देख के मुंह देख ले गोड़ पर धो के 50 गो देख ली छोटकी मुंह हाँ आई 50 गो तू धर साफ हो गइल का करम पैसा का कहिला खोतर के होम का कर हाँ खुला करा के बांट दिया हद बात कर दिया अब तो ई काम हम यहाँ करती ना मनोज भैया हाँ लेकिन राकेश भैया हमारे लायदार बनी हाँ तुम चाहतन कि हो काम हम कहिए दिए अरे नेग नेग ले ले है ना हाँ हाँ चल बान चल खोलिए तेरे का धरबा आदि धरबा तक कह कब कि दूल्हे का सहरा आज मेरी माँ की शादी है आज मेरी माँ की शादी है आज मेरी माँ की शादी है का कहते लोग कि आज मेरी माँ की शादी है हाँ अच्छा जगत माता सीता हाँ आ जगत पिता राम हाँ लेकिन किन्हू सारे ना कहल कि आज मेरी दीदी का शादी है आज हाउ मेरे लोग बाबून का शादी है वो हाउ लोग कही आ, यानी के 5 सेकंड के काम बा का दोनों आदमी राकेश भैया बारी तनी गोड़ लागल लोग खाली ओ जाल तनी सा अब बानी से अच्छा लगे जय सीता जी जय सीता जी गोड़ लग के ससुर जी के गोड़ लगे जय त माता जी धन्य है जय गोल लगाई दे देव जगत जननी माता अरे मर्दे ओह गोड़ लगा वाला त